एक थारी म 12 लड्डू, एक थारी म 12 लड्डू, चम्मच तीन रखाय जी। नइ जाने हमर जनऊला, छेरी बन मिछराय जी। एला तुमन बताय जी। हाँ, हाँ, बतावा रे छेरी मन, बतावा, बतावा। देख गा, हमन ला छेरी छेरी चिल्लात हे, हमन ला चेतात हे, फेर सोंट साट देबो हमन। के बहनों, आज हमारे कॉलेज में जनौला कंपटीशन रखा गया है। तो एक तरफ है लड़का, एक तरफ है लड़की। जीतने वालों को एक पैकेट गुड़ाखू डब्बा और एक पैकेट मेंगना दिया जाएगा। अरे, हमन तो मेंगना नी घिसन, ना गुड़ाखू नी घिसन, कैसे करबो हमन? अरे टूरी, त दुकान में देहे नी सकबो हमन, बेच देबो जीतबो त। हाँ, हाँ बे, जल्दी चालू करवाओ बे, जीतबो त तालाब ते जाबो सीधा, चालू करवाओ, चालू करवाओ। हाँ ले ना गा, जल्दी चालू कर, अइसने कहत कहत कतना टाइम हो गे, जल्दी चालू कर, जल्दी। जनौला प्रतियोगिता चालू करते हैं। हाँ, त पहली हमन पूछत हन गा। हाँ, हाँ, ले पूछ, तहीं पूछ बेटा, चल पहले पूछा तुई मन। दही मही मा अब्बड़ मिठाए, दही मही मा अब्बड़ मिठाए, तन के प्यास बुझाए जी। नून मिर्चा मा खाके ससन भर, दिन भर रहे कमाए जी। एला तुमन बतावा जी। का दही मही मा अब्बड़ मिठाथे रे टूरी? बासी तो है, बासी। जान तो डारिस बे, कैसे कैसे सवाल पूछथस तैं ह। अब मैं पूछत हूँ मैं, अब तुमन बताइए, ठीक है ना? हाँ, हाँ, ले पूछ, पूछ, तैं से पूछ। राजा प्रजा ए नइ चिन्हय, राजा प्रजा ए नइ चिन्हय, नइ चिन्हय लइका सियान जी। खाए मारे आंसू बोहाए, अउ जर जाए जबान जी। एला तुमन बताए जी। का चीज म मुंह जर जाथे बे? बतावा जल्दी जल्दी, फेर हरा जाबो। मिर्चा, मिर्चा तो आय मिर्चा। जान तो डारिस रे, कैसे कैसे सवाल पूछथस, ओमन जान डारिस। हाँ, दोनों टीम के बराबरी टक्कर चलत हे, अब कोन जीतथे तेला देखथन, आगे म बने रहा। तैं पूछ ना बे भोंदू, बने टाइम होगे बैठे छे में, चुपचाप तैं पूछे डारिक सवाल ला। हाँ, हाँ, सही कहत हस बे, अई भोंदू पूछिए डारिक ल, पूछ बे भोंदू। एक थारी म 12 लड्डू, एक थारी म 12 लड्डू, चम्मच तीन रखाय जी। नइ जाने हमर जनऊला, छेरी बन मिछराय जी। एला तुमन बताय जी। हाँ, हाँ, बतावा रे छेरी मन, बतावा, बतावा। देख गा, हमन ला छेरी छेरी चिल्लात हे, हमन ला चेतात हे, फेर सोंट साट देबो हमन। ए का छेरी सेरी कहत हवा रे, सीधा सीधा खेलिहा त खेला जनऊला ला, फेर मार परही दुनों टीम ला। हाँ, लेवा ना त जल्दी बतावा जवाब ला गा तुहू मन गा। का होही सोचा ना रे, मैं छ बतात हूँ, तुहू मन बतावा ना। घड़ी। जान तो डारिस बे भोंदू, कैसे सवाल पूछे रहे? देखबे ए दारी, मैं सवाल पूछत हूँ, ए दारी नहीं बताय पाए मन, देखबे। पिंवरा लाली रंग संतरा, पिंवरा लाली रंग संतरा, फूलथे ए छतनार जी, नारी खोंचे कान म एला, बनथे एकर हार जी, एला तुमन बताओ रे। का होही रे भोंदू, जल्दी सोचा रे, फेर हरा जाबो हमन मेंगना ला रे। हाँ, मैं जानत हूँ ए सवाल के जवाब। हाँ, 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 जल्दी बता रे, जल्दी बता रे, तू जल्दी बता। गोंदा फूल। जान तो डारिस रे परही, कैसे कैसे सवाल पूछे रहे। अरे आघू आघू तैं ह रेंगत, आघू आघू तैं ह रेंगत, पाछू म तोरे भाई रे, मुंडा तोरे ददा हावय, दांत ला निपोरे तोरे दाई जी, एला तुमन बताओ जी। निच्चट भोकवी चरे तुमन, कपसा तो आय कपसा। जान तो डारिस बे। मैं पूछत हूँ सवाल। ले ना पूछ ना रे टूरी, हमन तो सब सवाल के जवाब जानत हन तुहर। पूछ, पूछ। अरे काटे म कटावय नहीं, अरे काटे म कटावय नहीं, भोंगे म ना भोंगावय नहीं, जेने रंग म रंग ले एला ओही रंग हो जाय जी, एला तुमन बताय जी। बता ना बे भोंदू, तैं तो एमन के सब सवाल के जवाब जानत हो कहत रहेच। अब बता एमन के सवाल के जवाब, मैं तो नहीं जानत हो भाई रे। सही कहे रे, ए भोंदू सब सवाल के जवाब जानत रहिसे, मैं तो नहीं जानत हो भाई सवाल के जवाब। भोंदू ए बताही, बता बे भोंदू। मैं तो एकर आंसर ला नहीं जानत हो बे। देख, अपन दारी रोवत हे। बतावा रे, तुमन बतावा रे। पानी। हार गे, हार गे टूरा मन, हार गे। हार गे टूरा मन, वी, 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 टूरा मन हार गे रे। त आज के प्रतियोगिता ला टूरी मन जीत गे हे। एमन ल दिया जाथे गुड़ाखू डब्बा अउ मेघना। त पीकेवाई कार्टून चैनल म बने रहिहा, त नवा नवा वीडियो आत रही अउ मजा लेत रहिहा।